विदेशी एगो हमने के पूरा टीम सोनू बबुआ बरस पे गीत हमने के वाईटी लाइव रिकॉर्ड्स बड़े भैया जादू साउंड जी के मलिकार सोनू भैया के चैनल है। अब सब चैनल की खूब सब्सक्राइब करी, शेयर करी, लाइक करी, कमेंट करी। कहे से कि भोजपुरी के खाली कहला से ना हो कि बढ़िया कही जाए, बढ़िया करे खातिर बढ़िया चीज खोजे के पड़ेला, सर्च करे के पड़ेला। कैसे भाव लगा आरे रे सजनी रे आरे रे सजनी रे रे कैसे धन जी भाई तो पियवा गइले काला कातावा रे सजनी पियवा गइले काला कातावा रे सजनी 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 पियवा गइले काला कातावा रे सजनी पियवा गइले काला कातावा रे सजनी। विदेशिया बिना गिलाट के मजा ही कंगारी भैया हाथवा में घड़ी नहीं के गोड़वा में जूतावा हाथवा में घड़ी नहीं के अर्जुन भैया हाथवा में घड़ी नहीं के गोड़वा में जूतावा सजनी कैसे चलत होई राजा रे सजनी पियवा गइले काला कातावा रे सजनी। वाह मत भैया धोती का चनार पहले कुर्ता पैजामा धोती का चनार पहले कंगारी भैया धोती का चनार पहले कुर्ता पैजामा धोती का चनार पहले कुर्ता पैजामा धोती का चनार
सजन पियावा गइले काला काटा रे सजन गइले